अथ बीजसप्तशती प्रथमोऽध्यायः। ॐ नमः चण्डिकायै। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं प्रीं ह्रां ह्रीं सौं प्रीं म्रीं ह्रीं म्लीं क्रीं क्रां हस्लीं क्रीं चां भीं क्रीं वैं ह्रौं युं जुं हं शं रों यं विं वैं चें ह्रीं क्रूं सं कं श्रां त्रों स्रां जैं रौं द्रां द्रों ह्रां द्रूं शां म्रीं श्रौं जुं हल्रूं श्रूं प्रीं रं वं व्रीं ब्लूं स्त्रौं ब्लां लूं सां रौं हसौं क्रूं सौं श्रौं वं क्रूं क्रौं क्लूं क्लीं श्रीं ब्लूं ठां ह्रीं स्रां श्लूं क्రైं श्रां प्रां ज्रीं लूं स्लूं नौं स्त्रीं प्रूं स्त्रों ज्रां वौं ॐ श्रौं रुं रूं क्लीं दुं ह्रीं गूं लां ह्रां गूं ऐं श्रौं जूं दें श्रौं च्रां क्लीं ऐं ॐ सत्याः सन्तु यजमानस्य कामाः। नमो देव्यै महादेव्यै शिवायै सहस्रनमः। नमः प्रकृते भद्रायै नीता स्मृतां साङ्गायै सायुधायै सपरिवारायै सर्वात्मिकायै वाग्भवबीजादिशास्त्र श्रीमहाकाल्यै नमः। अथ बीजसप्तशती द्वितीयोऽध्यायः। ॐ नमः चण्डिकायै। ॐ ह्रीं श्रौं श्रीं हसूं ह्लूं ह्रीं क्लीं चां मुं डां यैं विं चें ईं सौं व्रां त्रौं लूं वं ह्रां क्रीं सौं यं ऐं मों सः हं सों शं हं ह्रौं म्लीं यूं त्रूं त्रीं आं प्रीं शं ह्रां स्मों ॐ गूं विरों ह्रं भैं ह्रां क्रूं मों ह्रीं श्रां द्रूं ध्रूं हसौं क्रां सहौं म्लूं श्रीं गैं क्रूं त्रीं श्रीं कं प्रूं ह्रीं शां स्म्रीं रों दुं सत्याः सन्तु यजमानस्य कामाः। अथ बीजसप्तशती तृतीयोऽध्यायः। ॐ नमः चण्डिकायै। श्रौं क्लीं सां त्रों प्रूं ग्लौं क्रौं व्रीं श्लीं ह्रीं ह्रौं श्रां ग्रीं क्रूं
क्रीं यां द्लूं द्रूं क्षं ॐ क्रौं स्मक्ल्रीं वां श्रूं ग्लूं ह्रीं प्रें हूं हौं दें नों आं भ्रां ह्रीं दं ह्रीं ह्रीं गूं श्रौं सां श्रीं जुं हं सं सत्या असन्तु यजमानस्य कामाः अथ बीजसप्तशतिचतुर्दोऽध्यायः ॐ नमः चण्डिकायै श्रौं सौं भीं प्रें यां रूं भं शूं श्रां औं लूं दूं जूं धूं त्रें क्लीं श्रीं ईं ह्रां ह्रूं क्लूं क्रां लूं प्रीं क्रीं म्लूं घ्रीं श्रौं ह्रौं व्रीं ह्रीं त्रौं ह्लौं गीं यूं क्लीं क्लूं श्रौं औं अं अहों प्रीं ह्रीं भूं सत्या असन्तु यजमानस्य कामाः नमो देव्ये महादेव्ये शिवाय सकन्दः नमः प्रकृते भद्राय नीताप्रणतात्मताम् साङ्गाय सायुगाय सप्रिभाराय सर्वात्मिकाय त्रिवर्णात्मिकाय शक्तिलक्ष्मै नमः अथ बीजसप्तशती पञ्चमोऽध्यायः ॐ नमः चण्डिकायै ॐ क्लीं श्रौं प्रीं ॐ ह्रीं ह्रीं त्रूं क्रीं हसौं ह्रीं श्रीं हूं क्लीं रौं स्त्रीं म्लीं क्लूं सौं स्त्रीं ब्लूं ब्रीं सौं लूं लूं द्रां स्रां स्म्रीं ग्लौं स्तं त्रूं स्क्लूं क्रौं श्रीं म्लूं क्लूं शां ह्लीं स्त्रूं लीं लीं सं लूं हसूं श्रूं जूं हसल्रीं क्लीं क्लां श्रूं हं क्लीं श्रूं द्रौं क्लूं गां सं स्रां प्रीं स्रां लूं प्रीं ॐ स्म्लीं ह्रां ॐ ह्लूं हूं ह्रं स्त्रां वं मं क्लीं शां लं हैं लूं हौं ईं चैं ह्रीं ह्रीं स्मल्रीं ॐ श्रौं ह्रौं ह्रूं स्त्रीं आं क्रूं त्रूं डूं जां हल्रूं प्रौं क्रौं किं ग्लूं चक्लीं रं सैं सहूं श्रौं श्रीं ॐ लूं क्लूं लूं क्रीं श्रौं स्म्रूं स्मक्लीं व्रीं सीं हूं लां श्रौं सहां ह्रीं श्रीं प्रें ह्रूं श्रं क्लूं कं द्रें श्रीं सां ह्रीं ऐं क्लीं सत्या असन्तु यजमानस्य कामाः अथ बीजसप्तशती षष्ठोऽध्यायः ॐ नमः चण्डिकायै श्रौं ॐ त्रूं ह्रौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं
ह्रौं श्रौं ऐं ॐ श्रीं क्रां ह्रूं हूं श्रां स्मकल्रीं लूं सौं ह्लौं क्रूं सौं सत्याः सन्तु यजमानस्य कामाः। अथ बीजसप्तमोऽध्यायः। ॐ नमः चण्डिकायै। श्रौं कुं ह्लीं ह्रूं मों त्रौं ह्रौं ॐ हसूं क्लूं क्रीं नें लूं हस्लीं क्लूं शां श्लूं क्लीं प्रीं औं ह्रीं श्रां सौं श्रौं प्रीं ह्रीं सत्याः सन्तु यजमानस्य कामाः। अथ बीजसप्तत्यष्टमोऽध्यायः। ॐ नमः चण्डिकायै। श्रौं ह्रीं प्रूं ऐं क्रों ऐं ऐं ह्रीं प्रों ब्लूं नौं हूं प्रौं ग्लौं स्मौं सौं श्रीं सौं क्लीं क्ष्लीं ह्रौं वीं लूं ह्लीं ब्लीं स्त्रौं ब्रूं क्लीं श्रूं ह्रीं श्रीं क्लीं क्लौं प्रूं क्रूं क्लूं तां लूं हं श्लूं औं ह्लौं सल्रीं यां श्लीं क्लीं ग्लौं ह्रौं प्रां क्रीं क्लीं श्लूं ह्रीं ह्लौं ह्रैं भ्रं सौं श्रीं सूं द्रौं स्रां हस्लीं सल्रीं सत्याः सन्तु यजमानस्य कामाः। अथ बीजसप्ततिनवमोऽध्यायः। ॐ नमः चण्डिकायै। रौं क्लीं ब्लौं श्रौं क्लीं ह्रौं हसौं ऐं भ्रूं श्रां लूं आं श्रीं क्रौं प्रूं क्लीं भ्रूं ह्रौं क्रीं म्लीं ग्लौं हसूं प्लीं ह्रौं हस्रां सौं लूं क्लीं श्रीं स्तूं श्रीं व्रीं क्ष्लूं श्लूं क्रूं क्रां ह्रौं क्रां क्लीं म्रूं प्रूं सत्याः सन्तु यजमानस्य कामाः। अथ बीजसप्ततिदशमोऽध्यायः। ॐ नमः चण्डिकायै। श्रौं ह्रीं ब्लूं ह्रीं लूं श्रौं ह्रीं ग्लौं श्रौं धूं ॐ द्रौं श्रीं त्रूं भ्रूं प्रीं ह्रां जुं सौः श्लूं प्रीं अस्वां प्रीं प्रां क्रीं श्रीं क्रां सः क्लीं व्रीं इं सल्रीं सत्याः सन्तु यजमानस्य कामाः। अथ बीजसप्तति एकादशोऽध्यायः। ॐ नमः चण्डिकायै। श्रौं क्रूं श्रीं लीं प्रीं सौः सौं श्रूं क्लीं क्लीं प्रीं ग्लौं हस्रीं स्तौं लीं लीं स्तूं दस्रीं प्रूं क्रूं ह्रीं लूं स्म्रीं श्रूं इं जुं त्रैं द्रूं ह्रौं क्लीं सूं हौं स्व्रं भ्रूं स्प्रूं ह्रीं लं हसौं सें ह्रीं ह्रीं विं प्लीं क्लीं स्त्रां प्रं लीं श्रूं क्ष्मां स्तूं ह्रीं प्रीं क्रौं श्रां लीं सत्याः सन्तु यजमानस्य कामाः। अथ बीजसप्तति द्वादशोऽध्यायः। ॐ नमः चण्डिकायै।
ह्रीं ॐ श्रीं ऐं क्लीं क्रूं श्रूं प्रां क्रूं दिं प्रें हंसः चें सूं प्रीं ब्लूं आं औं ह्रीं क्रीं द्रां श्रीं श्लीं क्लीं श्लूं ह्रीं ब्लीं श्रौं ॐ श्रौं ऐं प्रीं द्रूं क्लूं औं सूं चें ह्रूं क्लीं क्षां सत्यासन्तु यजमानस्य कामाः। अथ त्रयोदशाध्यायः। ॐ नमः चण्डिकायै। श्रौं वीं श्रौं ह्रीं ॐ औं ह्रां श्रीं श्रां ॐ प्रीं सौं ह्रीं क्रीं लूं क्लीं ह्रीं क्लीं श्रीं लीं श्रूं ह्रीं त्रूं ह्रूं ह्रां प्रीं ॐ सौं ह्लौं सौं आं ॐ क्लीं ॐ सत्यासन्तु यजमानस्य कामाः। नमो देव्यै महादेव्यै शिवायै सतन्नमः। नमः प्रकृते भद्रायै नीताप्रणता स्मताम् साङ्गायै सायुधायै सपरिवारायै सर्वात्मिकायै श्रीमहात्रिपुरसुन्दर्यै श्रीविद्यायै नमः।